कैसे? हम सब जानत हन यार, तैं यहाँ अतेक बेर काबर बैठे हस? अउ कोन ला अगोरत हस? अरे नहीं यार, मैं यहाँ कोनो ला नहीं अगोरत हूँ, मैं तो बस अइसने बैठे हूँ। बैठे। अरे बहाना उना सब ला छोड़, हम सब जानत हन। पुष्पा भौजी, हाँ। कैसे? अभी तुमन धीरे बोलो ना, मरवाहू का मोला? हमर बीच ऐसे वैसे कुछु नहीं है, हमन बस संगवारी हन, अउ कुछु नहीं, समझ गए? संगवारी? अइसने हे मंटू का है, पुरुषोत्तम के बाई ह मोर संगवारी है कहिके, साल में चार लइका होइस, दू दी घाव जोड़वा। ले बता। बे! अबे, ओकर लइका होइस, त एमा एकर का गलती? हाँ? हाँ, गलती? अरे पुरुषोत्तम ह 4 साल हो गे शहर गे कमा खाए बर। ये सारा मंटू हा ओकर चिट्ठी ला पढ़े बर घर जाए। अरे तुमन फालतू बात मत करो यार, हमर बीच ऐसे वैसे कुछु नहीं है। हमर बीच में कुछु नहीं है यार, जबरदस्ती दिमाग ला खाए परत है। अच्छा? एको नहीं।